देखे दाई हो, अई मैं हा तरिया पार के शिव मंदिर ले पानी ला रुको के आ गेंव। भगवान शिव के दर्शन ला, पूजा अर्चना ला करके आ गेंव दाई। पर हमर घर दाऊ ला देख, रात दिन कहाँ जाथे, कहाँ आथे, घर ला सुन्ना करके चल देथे यार। मैं कनो कन चेता रहेंव, तुमन जल्दी आ जाहू दाऊ, जल्दी आ जाहू कहिके। पर देख ले, घर में नइ दिखत हे। आन दे दाऊ ला, आज तो ओकर बाजा ला मैं हा बताहूँ यार। ये भौजी। ये दाई। आई काय बाबू, काय या? कहाँ मारो चकचिक चकचिक करत उत्ता धुआं रहेगा था क्या? अरे कहूँ मन जा, काल गोठियाथस। भौजी। काय? कहाँ जाथस मार चकचिक चकचिक करत? ये दाई मोला किहिस बाबू। हाँ? आई, मैं तोर भैया ला खोजे ल जात हूँ या। भैया ल देखे बर जात हस? हाँ। त तोला त हमर गाँव आए आज 24 साल होगे कहिया। आई? आज ले भैया नइ देखे हस या? चारो, तहूँ मन जरिया काले गोठियाथस। आई, वइसन बात थोड़े हे। हाँ। आई, तोर भैया नइ आहे, तेला पता करे ल जात हूँ। ते भैया खोजे जात हस? हाँ। मैं तो भैया ला, वहाँ दे दे, खलारी का कथे हो? हाँ। ऊंचे खाटल में देखेंव भौजी। आई, तोर भैया ला वो? ऊंचे खाटल में देखेंव। ये दाई। भैया संग भौजी। हाँ। वहाँ दू झन टूरी रहे भौजी। देखे? वो करभुना ला तो देख बाबू, हैं? वो तो टूरी मन के से पाँच ला जानेच नहीं। वो टूरी मन के से पाँच ला नइ जाने। हाँ। फेर 11-15 जानथे। भौजी। काय? वो टूरी मन ला या। हाँ। खाटल में लेगिस या। आई। अउ एक झन टूरी ल ए पार बैठारिस भौजी। हाँ। अउ एक झन टूरी ल ए पार बैठारिस। अउ बीच में जगह नइ रहतिस भौजी। हाँ। वो भैया बैठ गे भौजी। ओ, मत रो बाबू, मत रो यार। चुप रह बाबू, चुप रह। ते तोर छाती में पथरा ला लदक ली बाबू। ये दई लद गे रे भौजी। हाँ। रोगहा पखरा काली जुआ ढुल गे। सुना दे बाबू, हाँ। मत रोवा। एक लोंदा माटी ला तोर छाती में लदक ले बाबू। बड़ अगले कन्हार माटी ल चपके रहेंव भौजी। हाँ। रात दिन पानी गिराई में, हाँ। सफा माटी घुर गे। ये लाई, ले चुपी रह बाबू, चुपी रह वो। कइसे करबे भौजी? हाँ। रोवई के मारे, हाँ। मोर आंसू डाले आँखी निकल गे। देखे, ये का हिलाथे। आई, आँखी डहाले, आई, आंसू निकल गे, कथे तेल के आसान आई। अब आज भैया हे या? हाँ। अइसे मिर्चा भाजा ओ टूरी मन ला खवाए। वो टूरी मिर्चा भाजा वो भैया ला खवाए। आई। अउ मोला भजिया, भजिया भौजी। हाँ। ओकर नाचू ढेठा ले दिस या। आई। क्या है, देखते अच्छा। आई। भैया। ये दाई, देखे, तोर भैया के बाप का है। हाँ। जाओ, आज रे, हम हा घर में आए, हमला 22-24 साल होगे बाबू। होगे? ना, नो, कइसे नहीं? हम हा कारी मिठाई, कारी मिठाई, अइसे गुलगुला भजिया नइ जाना हो, हैं? अउ वो टूरी वाला देख ले, वो मिर्चा भजिया खवाथे। का हुआ रे? घुरघुरी गतर के, हमर गाँव आवा तो 24-25 साल होगे। हाँ। आज ले हमर घर बइठे नइ आस। ये दाई, ते बइठे के बात ला केहे बाबू। हाँ। हमला बूता पानी के मारे उसरेच नइ। बूता काम के मारे नइ उसरे? हाँ। आई, ओ दे त रात दिन धर के जात हस गोबर लइया। आई। वो तुंहर घुरवा के हमर घर हे। गाँव की ईमान से? ईमान से भौजी। ये दाई, सुनत हस बाबू? हाँ। वो घुरवा करा के तुंहर घर हरे ना? हमर घर हे। आई, मैं काली बड़े बिहनिया कचरा फेंके ला हूँ नी बाबू। हाँ, हाँ। आई, तुंहर घर सुरता करके बइठिस के आहूँ या। ए भौजी, का हे? काली सुरता करके आबे, हाँ? हाँ, मैं काली सुरता करके आहूँ। रोगहा भैया नइ खवात, नइ खवाए। हाँ। मैं खवाहूँ। ये दाई, ते खवाबे? मैं खवाहूँ ना भौजी। आई, ते खवाबे बाबू? हाँ भौजी। आई कसिया, त ते मोला का खवाबे बाबू? यह मोट मोट के भोंगरा वाले नड्डा। हाँ, ले देखे। हाँ, ते हा त जा ले ले दाऊ घर में, हैं? एक तो तोर बाजा बाजही, नहीं तो मोर बाजा बाजही, हाँ? भैया मन ला राम राम, दीदी मन ला सीताराम, हमर नारी शक्ति महतारी मन ला ए दाऊ के प्रणाम। कइसे करबे संगवारी हो? मैं विशेष काम से गे रहेंव रायपुर। एक दिन कहत कहत एक हफ्ता हो गे, अउ ये बात के जानकारी हमर के मिसेस ला घलो नइ हे। वहू बर चिंता सतात होही। अब्बड़ दिन होगे दाऊ आत नहीं करके, ओकर घर तरफ का हाल चाल हे, जाके देखना चाहिए। मैं जब भी कोई काम से घर में आथंव, न तो नौकर टकवत रथे, न तो ज्योति के माँ आवत हे भाई। ये ज्योति के माँ, ज्योति के माँ। अई का होगे ते बे वो? माँ ज्योति के माँ, ज्योति के माँ, ज्योति के माँ कहत हस। ये तोला का होगे? ये तो सेठ, ये मिर्चा फटा के कस, फट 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 फूटा जात हे। हाँ, मैं कूदे जात हंव, अइसे तोला बने लागथे, ते कहाँ गे रहे हस? ते कहाँ गे रहे, तेला मोला बता। अरे सियानी काम में लगे रहिबे भाई, आना जाना लगे रथे। हाँ, तोर सियानी के मारे ना, ये सारी संसार चलत हे वो। हमर घर के सियानी ला पहिली कर ले, त दुनिया के सियानी कर ले। अरे देवी, जे ह करथे सियानी, ओ जानथे, ते का पथरा ला जानबे? हाँ, मैं ह का पथरा ला जानहूँ, हैं? हाँ, चारा ओ बरे सियानी करे ल जात हों कथंव, उही डहर जाके ते नड्डा के भज्जा खवात रह। एला कोन आगी लगा दिस कथे में? बात अइसन हे भाई। का हे? मैं थके हारे आत रहेंव। हाँ। त मोला चाय पिए के मन करिस। आई। मैं जइसे मैं होटल में प्रवेश करत रहेंव, ओ नाती नोनी मन का कथे, हाँ। नाश्ता करा दे दाऊ ददा कथे। हाँ। ओमन ला मैं नाश्ता करवा देंव, त ये बात जहर हे गो। हाँ, ले भइगे, भइगे, रहा दे तोर ढसरा ला, हाय, तोर बहाना बनाए के तो बड़ तरीका वो। हमर घर में हमला आए 22-24 साल होगे, उमन ला ते मिर्चा भज्जा खवात हस, हमला नानू कइसे रसगुल्ला नइ खवा हस। अरे भाई, ते का नानचुक लइका हरस, खजानी ला तो बताओ रे। भाई, खजानी, खजानी कहि कथस, दुनिया के मन के आसा रथे या, घर के ला तो नित खात रथस, लेकिन बहिरी के आसा हमर मन के मन में लगे रथे या। अरे भाई, ते मोला ये बता, हमर का चीज के कमी हे? कट्टा कट्टा आटा माड़े हे, डिब्बा डिब्बा तेल माड़े हे, बढ़िया बना लेते अउ खा लेते भाई। हाँ, बढ़िया बना लेते, खा लेते, काला खाबो दाई, बने बना के, हाय। अइसन ला कथे नारी, यहाँ तक यार सियान हे, कइसे मान सम्मान करना चाहिए, कइसे मर्यादा रखना चाहिए। अभी तक तो ख्याल नहीं हो। यहाँ मैं आ हों, एक लोटा पानी कहना पड़ लगी कि। ये दाई, मोर सुरता कइसे भुला गे रिहिसे वो? आई, मैं गोठे गोठ में मोर धियान नइ आइस या ज्योति के बाबू। ले मैं तुँहर बर पानी लानत हों, गोड़ धो ले या, गोड़ धो ले। ये दे पानी ज्योति के बाबू। ये तो कइसे बढ़िया लगिस। माफी दूहूँ या। ज्योति के माँ, नारी घर की लाज है, मर्यादा होती है ज्योति के माँ। हाँ। हमेशा नारी मन ला मर्यादा में ही रहना चाहिए ज्योति के माँ। सही बात हे, तुम कहत हो ज्योति के बाबू, मोर से ना बहुत बड़े गलती हो गया। मैं बाते बात में मोर ख्याल भुला गे रिहिसे, तुमन मोला एक बार क्षमा कर देव ज्योति के बाबू। ले ठीक हे ज्योति के माँ, पर ते मोला ये बता, हाँ। मैं जब से हमें तोरे सन गोठियात हों, अउ नौकर टुरा कोनो जगह दिखत नहीं हे भाई। आई, ते नौकर बाबू के बात ला किहिस या? हाँ। नौकर बाबू तो आज घर में आएच नहीं हे ज्योति के बाबू। ओ टुरा काम बुता में ध्यान रथे नहीं कथे बे। आई, ओकर ना काम बुता में ध्यान रथे ज्योति के बाबू, फेर कोन जनी आज कइसे सुरता ला भुला गे हे ते? ज्योति के माँ, हाँ। ओ टुरा सन मोर विशेष काम हे, जल्दी बुला के ला ओ टुरा ला। आई, मिले मैं बुला के ला रहा तुम्हारे घर में। हाँ, जल्दी बुला के ला। आई, चला बाबू। अरे दादा रे, जब भी ये गली में निकलथों, एक कदम रेंगन नहीं पांव, पड़ाक ले गिर जाथों। दू कदम रेंगन नहीं पांव, पड़ाक ले गिर जाथों। ले तुही मन बताओ दाई ददा हो, रोज के मैं अइसने गली में गिरई बुता करहूं, त मोर पाछू डहन के का स्थिति रही? अउ तुमन मोला कहत हो, ये टूरा कते कोंटा वाले निकल हे अउ निकल के पचर पचर गोठियात हे कहिके। अरे बात वइसन नो हे, मैं हरों धोबनी के दाऊ घर के चरवाहा टूरा। अउ मोर नाम हे श्रीमती चुकलाल। दाऊ जी कहाँ गिस कहिके मोला खोजत होही। चलो भइया, दाऊ घर डहर चलना चाहिए। अरे दाऊ जी। ले खुश रह जी, खुश रह। प्रणाम गुरुदेव। कइसे रे? हाँ। कहाँ जाथस? हाँ। कहाँ घूमत रथस? हाँ, हाँ। काम बुता में ध्यान रथे नहीं तो। दाऊ जी, मैं कहाँ तो घूमे बर नी गे रहेंव गा। हाँ। थोड़ा काम आ गे रहिस त घर डहर गे रहेंव। घर डहर गे रहे? गा, अभी घर डहर ले आवत आवत, हाँ। वो ठेला में बैठ के पान खा के गुटखा थूकत रहेंव। पान खा के थूकत रहबे? हाँ। नहीं तो गुटखा खा के थूकत रहबे। या, मुँह चिपक गे रहिसे गा। देख बेटा, हाँ। नशा पान सेहत के लिए हानिकारक हे रे। हानिकारक हे दाऊ जी। नशा पान के सेवन, हाँ। नहीं करना हे बेटा। नहीं करों मालिक, ये सुनत हस दाऊ भैया। हाँ। अरे हमर धोबनी में तो भारी मान सम्मान। वो तो रहिबेच करही ना भाई। भैया मन ओकर खाना बनात रहिसे। हाँ। मैं हा पहुँचेंव, मोर कर का कहत रहा? अच्छा, का कहा जी? अरे भारी चर्चा करत रहा। अरे का कहत रहा? अरे हमर गांव के आसाद दाऊ। निषाद दाऊ किहिस होही भाई, हाँ? अच्छा, हव गा। अरे हमर गांव के निषाद दाऊ। हाँ। एक नंबर आदमी हे जी। हाँ। भगवान कसम कहत हन, खा लिही फेर खवाय ल नी जाने। अरे, वो मन लबारी मारत रहिस होही भाई, हाँ? वो अइसने किहिस हे। मजाकिया, मजाकिया मन बैठे रहिस होही। अच्छा, हव गा। ए भैया, हाँ। घर कइसे सुन्ना सुन्ना लागत हे? वो तुही तो खोजे बर निकले हे रे। मोर भौजी खोजे बर निकले हे गा? हव गा। या, कहाँ वो भौजी? आई, आगे बाबू, आगे। आगे भौजी, ते कहाँ गे रहे हो? आई, मैं तुही ला खोजे गे रहेंव या। वाह, वहाँ दे गली डहर ते मोला खोजे बर गे रहे हो? हाँ। मैं तो तोला जावत देखे हों। ये तई मोला जावत देखे हो? त? आई त मोला चिल्लाए नी रहितेव बाबू। वो कहीं काम से जात हों कि नहीं चिल्लाओं, हाँ। साइड वाले कट मार के आ गे। आई साइड वाले कट मार। ये ज्योति के माँ। हाँ, ज्योति के बाबू। हमर घर लइका होवइया हे। आ गे, मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे, मजा। तोला का होगे? मोला कहीं नहीं होय गा। हाँ? ओला भौजी होवत हे। मोला का होही? मोला का होही? वो सुनत हस दाऊ भैया? हाँ। मैं हा भौजी ला मड़ई में घूमत देखे रहेंव। हाँ। वो देवता धामी के घोलन घोलन के पाँव परत रहिस। बढ़िया करिस। भौजी ल ओतिक बेर देखे बने बरोबर दिखत रहिस। हाँ। अभी कइसे उटपुटान लइका होवइया हे। आई, वइसन बात तो हे बाबू। कइसन हे? तुम तो जानत हो हमर ज्योति बेटी कहाँ रथे। वो तो पढ़े बर रायपुर शहर गे हे। हाँ, रायपुर शहर में गे हे ना। हाँ। त उही ज्योति बेटी ना हमर घर आ जवइया हे यार। या, वहाँ रायपुर ले अवइया हे गा। देखो। हाँ, अब मैं का कहत हों, वहाँ दे बुढ़त काल में लोग लइका कसा लगा हे। सुन बेटा, हाँ। ज्योति के काल से बाबूजी मैं आत हों कहिके। अच्छा। बस स्टॉप में भी संभाल के चलहूँ दाऊ जी। संभाल के लाबे बेटा, जा। ये ठीक हे, निकलत हों। अरे, चल मैं तो पहुंच गया स्टेशन। हमर के बाबूजी फोन करके बोले रहिसे, नौकर कका ल लाय बर भेजे कहिके। मैं नौकर कका ल देखे नहीं हों, ना पहचाने नहीं हों। एक काम करथों, सामने चल के ना कोई ला पूछ लेथों। मैं काकर बुड़गी भैंसी में झपा गेंव रे। तोला कोई अमरा पारा रे भैंसी, तोर पूछी ला भूंजो बना खाहूँ मैं। अरे सियान सामरथ आदमी ल नी देखे वो, धक्का मारत रेंगत हे वो। मोर गोड़ हाथ ला तोड़ डारिस दाई। ये दाई, ये दाई वो। ये दाई, ये दाई, ये दाई। या, ये टूरी ल मैं वहाँ बुड़गी भैंसी में झपा हों कथों। अरे बुड़गी भैंसी नो हे जी, ये तो धोबनी के एक नंबर झकन ना आइटम हे। ए, क्या समझती रहती था? ए, क्या समझती रहती थी? हाँ? ये का? ठीक है, था, ये बने गोठिया, लचत गोठिया ना। वाह, हम अंग्रेजी में बात करती रहती था। अरे, ते अंग्रेजी में बात करथों कथस गा? तो? तो कस गा, ते कहाँ पढ़े हवस? आड़ी बाड़ी में। ते करे सतरे गा, स्त्रीलिंग पुल्लिंग ना नी जानस ती। ये क्या होता है स्त्रीलिंग और पुल्लिंग? अई, ते स्त्रीलिंग पुल्लिंग ना नी जानस गा? नहीं जाने टूरी। ऐसा ते कामे गोठियाथस गा? ना तो मैं स्त्रीलिंग में गोठियाऊँ, हाँ। ना तो मैं पुल्लिंग में गोठियाऊँ। अई, त कामे गोठियाथस? मैं तो डायरेक्ट शिवलिंग में गोठियाथों। तोर आँखी ल संभाल के रख। हाँ। जब के आए तब के देखत हवँव, लिबिर लिबिर करत हवस। अउ दोबारा लिबिर लिबिर करे ना, तोर आँखी ल कोचर। ए टूरी, मोर आँखी के बारे में कुछ नहीं बोलना। अई, त लिबिर लिबिर करबे गा? अरे, मोर आँखी के आदत खराब हे वो। अई, कइसे गा? तोरे असन जवान जवान टूरी मन ला देखथे ना, हाँ। तहन मोर आँखी हा लफालफ, लफालफ, लफालफ अइसे करथे वो। अई। अउ कभू काल धोबनी के डोकरी डाकरी देख परथे ना, हाँ। साले मोर आँखी चुपे मिटका देथे। ए टूरी। अई, काय गा? आहस तब के पटर पटर गोठियात हस, अउ ते काकर घर के लड़की हस वो? अई, मोला कहे गा? हाँ। मैं तो दाऊ के बेटी ज्योति हरों गा। या, पोंडा पर गे बेटी, मोर चश्मा के छेदा हा वो। हाँ गा। ते दाऊ के बेटी ज्योति हस वो? अई, ता गा। वाह, त मोर पावनी परत टूरी। अई, ते कोन हरस गा? वाह, मैं तो तुँहर चरवाहा तोर काका हरों वो। अई, दुखलाल काका हरस गा? का? अई, पाँव परत हँव काका। खुश रह बेटी। यहाँ का तोर आशीर्वाद देवही गा? हाँ। दुनिया भर के मन पाँव परबे त कथे, खुशी रह बेटा, खुशी रह बेटी कहिके, अउ तोर का या खुशी रह बेटी। वाह, उकर मन के हा उधारी बाढ़ी हे। तोर हा? मोर हा नगद नारायण हे। कइसे गा? ए बले भुलकबे। हाँ। पाछू रखा बले दमान पाबे। ए सुनत हस बेटी? हाँ काका। तोर ददा का खातू डारिस वो? वह बांस बरोबर डंग डंग ले बाढ़ गे हे। का खातू डारिस गा? हाँ। भात बासी खा के बाढ़े हवन काका। भात बासी खा के बाढ़े हव? अई ता गा। अरे, वइसने हमर घर टूरी लइका हे वो। हाँ। खात 3 महीना होगे टूरी आज बाढ़े के नाम नइ लेत हे। अरे कइसे गा? एक दिन हमर घर टीवी में साथ निभाना साथिया देखत रहे। हाँ। त बीच बीच में ब्रेक आथे ना, तेमे दवाई के नाम ला बतात रहय, बच्चा बढ़ाओ टॉनिक, बच्चा बढ़ाओ टॉनिक, बच्चा बढ़ाओ टॉनिक। ओ दवाई ला सुन के मैं चल देंव कुसुम कसक मेडिकल वो। हाँ गा। मेडिकल तीर में गेंव बेटी। हाँ काका। दवाई के नाम ला भुला गेंव वो। अरे, काम से कइसे करे था गा? प्लेन के ला ले पारेंव। का गा? वो लइका ल काला काला पिया के मार डारबे का? ओ, का कथे? ओला वइसे नइ कहे काका। हाँ। ओला कॉम्प्लेन कथे गा। कॉम्प्लेन कथे? अई ता गा। मैं गोल गोल दिखी तोला प्लेन कथे गा। वाह काका। ए सुनत हस बेटी? हाँ गा। अरे, ते ह नानचुन रहस वो। हाँ काका। मैं वहाँ करके दुकान में बइठे रहँव ना। हाँ गा। ते ह मोला देखस तहन कहाँ काका, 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 कहाँ काका, काका, काका। अइसे कहस अउ भागत भागत मोर तीर में आस। हाँ गा। अउ मार तोर नाक ह बोहात रहय ना, तोला पटकँव अइसे पोछँव वो। अरे वाह, वह नान नान के बात अभी ले याद रखे हवस। आज ले याद हे बेटी। वाह काका। अउ सुनत हस वो? हाँ गा। मैं तोला घर लेगे बर आहूँ। अई, मोला लेगे बर आहस गा? तो? त मोला लेगे बर काला लाहस काका? काला लाहस कथस? हाँ गा। नहीं दे, तोर पुराना वाला स्कूटी ल धर के आहूँ। अई, स्कूटी ल धर के आ? तो? तब अधिक मोर सामान हे, ते का मिली पोता गा? तोला सामान के संसो परे हे बेटी, तोर बैग ल चल मैं पीछू डहर धरत हों। चल गाड़ी चला दे। अई, वइसने जाबो गा? हाँ। ले चल काका। दाऊ जी, हाँ। तोर बेटी आ गे। आ गे जी। पाँव परत हों बाबूजी। खुश रह, आनंद रह बेटी। माँ, पाँव परत हों माँ। अई खुशी रह बेटी, खुशी रह या। अई ज्योति। हाँ माँ। सब बने बने बेटी? सब बढ़िया माँ। अई, आए जाए में कोई परेशानी तो नहीं होइस का? कोई परेशानी नहीं माँ। अई, हाँ माँ। बेटी, सब बढ़िया ना? सब बने बने माँ। अई। ये ज्योति, मैं का देखत हों? ये तो नान नान का बहनई, जब इहाँ ले बड़े होके रहे, अच्छा संस्कारी लइका बन के रहे, अच्छा बात नहीं है बेटी। अई, दाऊ जी, तुमन काबर लइका ला कइसे आप डांटत हवो? अई, आजकल के तो फैशन हे वो, फैशन। हमर ज्योति हा, अई, भले टॉप पहिने या जींस पहिने या सलवार पहिने, आजकल के फैशन हे ज्योति बाबू। ज्योति के माँ, हम कितना भी आधुनिक क्यों ना हो जाए, हम अपनी संस्कृति, अपनी मान मर्यादा, अपनी परंपरा ला कभी नहीं भूलना चाहिए ज्योति के माँ। अई, वो बात ला, सही बात ला बतात हो तुमन हा दाऊ जी। बने बात ला बतात हो। ठीक है, ज्योति ला समझा देबे ना। हाँ, मैं हा ज्योति ला ले समझा दूहूँ या। ज्योति के माँ, हाँ। लइका बड़ दिन में आए हो, हाँ। भूखा लगे होही, त मैं का कहत रहेंव? हाँ। मैं वो मिष्ठान, खीर मुड़ी बना देते का कहत हों? ये दाई, तुमन बने बात ला कहत हो ज्योति के बाबू। मैं हा तो लइका हा फोन लगाइस आथों माँ कहिके नी, तहन हमर ज्योति बेटी हा अखाय भुखाय आही कहिके ज्योति बर ना मार का जलेबी, का खोवा, का गुलाब जामुन बना के रखे हंव ज्योति के बाबू। ओहो! या दाऊ घर के खुशी ला देख ले दाई हो। एकर बेटी हा वहाँ दे रायपुर शहर ले पढ़ के आहे, ओकर बर वहाँ दे मेवा मिष्ठान बनाहन कथे। ये सुनत हस दाऊ भैया? हाँ। सचिन ने मारा चौका, अच्छा। अउ पोटीन ने झोंका। हाँ, हाँ। सचिन ने मारा चौका, अच्छा। अउ पोटीन ने झोंका। हाँ, हाँ। अउ तुंहर खुशी ल देख के दाऊ, तो का होगे रे? मैं झउहा भर पोका। ज्योति के माँ, आई का? लइका भुखा गे होही वो। हाँ। नोनी ला खाने देख। आई, तो ले जा, मैं हा ज्योति ला खाना देथों यार, ज्योति। हाँ माँ। आई आ बेटी, आ, आ। सुनत हस ज्योति? हाँ माँ। ते हा भुखा गे हवस बेटी। हाँ माँ। अतिक दूरिहा रेंगत रेंगत आ हस ते। मैं तोला पानी देथों, हाथ गोड़ ला धो, चल तोर बर खाना निकालत हों यार। अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, मैं हाथ पैर धो के आ जाथों माँ। ए राम, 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 राम। हे दाई, तेकर ले का करबे गा बबा हो, तेकर ले दाऊ घर नौकरी करे ह जी के जंजाल बुता हे। का करबे, एकदम थकासी लग गे हे। एक काम करथों, दाऊ घर के बैठक रूम आराम कर लेथों, ओकर बाद दूसर बुता ल करहूँ। हाँ, ये तो चिक्कन चिक्कन दिखत हे, इही हरे दाऊ घर बैठक रूम। हाँ, रघुपति राघव राजा राम, पतित के पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित के पावन सीताराम, जय सिया राम। रघुपति राघव राजा राम, पतित के पावन सीताराम, जय सिया राम। सीताराम, ये दे, दे, दे। हाय, बादर ले देखथों साले, अभी बने क्लियर दिखत हे। कते का साले बांस में कोचका के गोद, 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 गोद पानी के। या, मैं का कहाथों, बने चिक्कन चिक्कन दिखत हे, दाऊ घर बैठक रूम में बैठे हूँ कथों। अरे मैं दाऊ घर बैठक रूम में नहीं बैठे हों, दाऊ घर के वहाँ लेटरिन रूम में बैठ गे हों। पर हमला का करना हे? सा, सा। माँ, आई का ज्योति? के आ गेंव माँ। आई आ गे बेटी? हाँ माँ। आई ले बेटी, ते बैठिया, मैं तोर बर खाना लगात हूँ। चल ठीक हे माँ। हाँ ज्योति। हाँ माँ। आई, ये दे खाना बेटी, ले ते खा या। मैं हा ना घर तान बुता करत हों, तोला अउ जरूरत पड़ही ना ज्योति, ते मोला आवाज लगाबे, मैं तोर बर अउ खाना लाहूँ या ज्योति। चल ठीक हे माँ। हाँ। ज्योति के माँ, आई का? मैं एक ठन विचार लगा हूँ ज्योति के माँ। हाँ। हमर एक नोनी ल देखत हस? आई। शादी करे के लायक हो गे हे। त मोर विचार अइसे, हाँ। एसो के साल में अच्छा से रिश्ता देख के ज्योति के शादी ला कर देतन, का कथो? ते कइसे करहा गोठियाथस ज्योति के बाबू? आई, हमर लइका अभी पढ़त हे, हमर लइका ला इतना पढ़ाबो, इतना पढ़ाबो, जिहाँ तक ले पढ़हूँ कही तिहाँ तक ले पढ़ाबो, ओला ना हम मास्टरिन, डॉक्टरिन बनाबो यार। ओ, नी खांव, खा डरे हंव, बोर दे, पछो दे। हाँ, मैं का कहाथों, आज बने ये दे खल्लारी के मड़ई मेला ल माने हन, दाऊ घर आलू भांटा रांधे होही कथों। अरे आलू भांटा नी रांधे वो, उंकर घर बड़े जनवा मछरी रांधे हे। मछरी के एक ठन पीस ल खा हों, तहन मोर नरी कर जाग कांटा अइसे ठाड़ हो गे। एक गिलास पानी ढोकम ढोकम पियों, तहन कांटा अपन खाल्हे डहर थोथना नरमा दिस। पर हमला का करना हे? सा, सा। ज्योति के माँ, आई का? हर माँ बाप के सपना होथे, हाँ। कि वो लइका ला मास्टरिन बनातेंव, हाँ। सिस्टरिन बनातेंव कहिके ज्योति के माँ। हाँ। पर आज के जमाना खराब चलत हे। आई? ज्योति के माँ के शादी के लायक, लइका के शादी ला कर देतन, का कथो? दाई, तुमन कइसे करहा गोठियाथो? आई, ज्योति हा त अभी पढ़त हे, हम ज्योति ला पढ़ाबो या पढ़ाबो। महूँ ज्योति के पिताजी हरों, लइका के शादी करहूँ, मतलब करहूँ मैं साल। माँ, बाबूजी, का होगे गा, तुमन काबर झगड़ा होथे? सुनत हस ज्योति? हाँ माँ। तोर बाबूजी हे ना, आज तोर शादी करबो कहिके कथे या। बाबूजी शादी करबो कथे? हाँ। नहीं माँ, मैं आगू पढ़ना चाहत हूँ ना माँ। बेटी ज्योति, ए झगड़ा कस बाहर जात हस, ना तो कोनो जगह लिखे सीखे हस, ना बाहर सीखे हस। बेटी ज्योति, पढ़ाई के साथ साथ गिरहस्थ जीवन ल घलो सीखे लागथे बेटी। हाय ना बाबूजी, हम आगू पढ़बो ना गा, हाय ना गा। हाय, सुनत हस ज्योति? हाँ माँ। तोर बाबूजी कहाथे बात ला मान जा काबर, ते ह तोर पढ़े के ना, ते ए साल ते ह प्राइवेट पेपर देवाबे ज्योति। अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, मैं ए साल प्राइवेट ही कर लूँ माँ। हाँ। हाँ माँ। ए ज्योति के माँ, काय ज्योति? ए सियान मन संग बैठक में बैठे रहे वो। हाँ। तो बसन भाई कहत रहे, हाँ। ए दाऊ, तुंहर के सात डहन मोर बेंदरा उतरे हे कहिके वो। आई बेंदरा उतरे हे कहिके? हाँ वो। सुनत हस तुमन हा ज्योति के बाबू, ले मैं हा ना, हमर देवर बाबू ला भेज देथों, खेत डहर ला राखी, बेंदरा बेंदरा ला कुदा के आ जाही। ला जल्दी भेजो तेला। हाँ। आ ये बाबू। या का होगे भौजी? आ या तो चुलबुलिया बाबू। हाँ, हाँ, हाँ। आई सुनत हस या? बता। आई हमर खेत डहा ना, कसार डहा या। हाँ, हाँ। आई अब्बड़ बेंदरा आहे कथे वो। ओहो, बेंदरा उतरे हे कथे? हाँ। त एक काम करथों भौजी, मैं रखवारी करे बर जात हों। हाँ। अउ मैं शाम तक रहूँ खेत में। आई। मंझनिया के बासी ल ला देबे भौजी। आई, हाँ बाबू, ले तुमन जाव, हाँ। ले तुंहर मंझनिया के बासी ल धर के मैं हा तुंहर पसली गए आवत हों। ले ठीक हे भौजी, निकलत हों। हाँ। सावन आया, बादल छाए, बुलबुल कहती फूल खिले। सावन आया, बादल छाए, बुलबुल कहती फूल खिले। आने वाले सब आए हैं, आने वाले सब आए हैं, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। चलो दोस्तों, अजी मैं ठहरा एक सुपरवाइजर, और सुपरवाइजर तो कई प्रकार का होता है, बट मैं प्रधानमंत्री सड़क योजना के तहत एक सुपरवाइजर का काम करता हूँ, और मैं ठहरा मोहला मानपुर जिला से, और मेरा होना बालोद जिला। बट I don't know बाबा, कि उस एरिया में तो पहला राउंड आया हूँ, और कौन सा गांव और कौन सा ब्लॉक कहाँ पे है, ये तो मुझे पता ही नहीं है, और यहाँ कोई दिखा भी नहीं रहे। ऐसा करना चाहिए, थोड़ा सामने चल के देखा जाए, कोई मिल जाता है, उनसे पता किया जाए। चलो सामने चला जाए। लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे। अरे, यहाँ भी कोई दिखाई नहीं दे रहा। अब पता करूँ तो करूँ कैसे? हाँ भाई, ओ काकर धान ए गरवा ल खावत हे रे? ओहो, एक टोपी वाले भाई साहब दिख रहा है, आवाज लगाता हूँ। हेलो भैया, एक्सक्यूज मी। अरे कोन हे बे? अरे जरा इधर। अरे नमस्कार यार। अरे दुरिहा नमस्कार कर जी। क्या हुआ? अरे आज रे कोरोना भागेच नहीं हे। ओहो, अरे नमस्कार भाई साहब। नमस्कार। सुन रहे यार? हाँ। अरे ये कौन सा गांव है यार? वाह साले आँखी के अंधरा, आँखी में चश्मा लगा ले हस, हमर गांव में आके गांव के नाम पूछत हस। अरे यार, इस क्षेत्र में पहला राउंड आया हूँ। हाँ। अरे बता दो कौन सा गांव है? अरे हमर गांव के नाम हे ग्राम धोबनी। ओ। आपका हार्दिक अभिनंदन करती है। तो ये हाल है अपना साइड का। क्या जी? सुन रहे भाई साहब? हाँ। अरे आप मुझे पहचाने हो जी? का तोर तरवा में लिखा हे? अरे भाई साहब, अजी मैं एक सुपरवाइजर हूँ यार। या, देवारी तिहार उरक गे तिहा ले खिचड़ी खवाए बर सुपा वाला हो। अरे क्या सुपा वाला? का कथो? अरे सुपरवाइजर हूँ बोले यार। अच्छा, सुपरवाइजर हरो। जी, जी, जी। का के सुपरवाइजर हो? आपके गांव में जो नया रास्ता बनने वाला है ना? हाँ, हाँ। अरे उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, वो डामर रोड काम करवइया? जी हाँ। आप जान डरे साहब। सुनो ना, हाँ। आपके गांव में मुझे 6 साल का टेंडर लगा है। हाँ, हाँ। तो मुझे रहने के लिए किराए में रूम चाहिए था। किराया में रूम चाहिए? जी हाँ। मैं तोला फोकट में देवहूँ। ओ, I like it. चल हमर शौचालय में रह बे। क्या मैं सेप्टिक वाला दिखता हूँ क्या? नहीं जाने जी। अरे कौन सब सेप्टिक में रहता है? अरे तो वइसन में हमर धोबनी में एक ठन सरकारी भवन हे। अरे कौन सा भवन? चल कांजी उसमें रबे। अरे यार, उधर ले जाके मुझे क्या घास फूस खिलाओगे? कइसन वाले? अरे मुझे अच्छे खासे घर, हाँ। अच्छे खासे मकान, मकान, मकान चाहिए था। अच्छा, माने आप ला अच्छा खासा मकान चाहिए? मकान चाहिए था। सुनो तो सुपरवाइजर साहब। जी, बोलिए। मैं हरों धोबनी के दाऊ घर के चरवाहा। ओ, ऐसे? दाऊ यहाँ बहुत बड़े बड़े घर हे साहब। जी, जी, जी। अगर आप मन उकर घर जाहू ना, जी हाँ। बिल्कुल किराया में रूम मिल सकत हे। ओ, दाऊ यहाँ रूम मिल जाएगा? बिल्कुल मिलही भाई। फिर चलो ना यार, हाँ। दाऊ से मुलाकात करा दो। ले चलो साहब। अरे चलो, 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 चलो। ये कहाँ गेस गा दाऊ जी? अरे! हाँ। बहुत जल्दी आ गेस तैं। अरे का बात ला बताबे गा? हाँ। मैं खेत के मेड़ ला खुंदा नहीं पा रहेंव। हाँ। मोला एक झन सुपरवाइजर साहब मिल गे। सुपरवाइजर मिल गे? हाँ गा। तो सुपरवाइजर सन तोर का काम? अरे वो सुपरवाइजर साहब किहिस मोला, हाँ। अरे तुंहर गांव में किराया में रूम मिलही का कहिके। माने किराया में रूम देवा बा? हाँ दाऊ जी। त मोला ये बता बेटा, हाँ। वो आदमी कहाँ के, हाँ। कहाँ के नहीं, हाँ, हाँ। बिना चिन्ह पहचान के ओला रूम न देबे रे। अब कइसे करबे दाऊ जी, हमर गांव भर के रोड ह सुधर जाही कहिके साथ में धर के ले आए हों गा। विकास के बात ठीक हे बेटा। हाँ। घर में कोई रखना हे, हाँ, हाँ। तो घर में सलाह रखना घलो जरूरी हे बेटा। अरे सलाह होना खास कर बहुत जरूरी हे गा। अइसे कर, हाँ। तोर भौजी अभी नहीं हे, हाँ। त ओला मैं बाद में सलाह ले लेहूँ। हाँ, हाँ। अभी किराया में रूम दे आथे ना, हाँ, हाँ। रूम दे देथन बेटा। हाँ, दे देथन। त सुपरवाइजर साहब ला बुलाओं। हाँ, बुलाओ ला। हाँ, हाँ। ये कहाँ जी साहब? अरे बोलिए चुकलाल। चलो दाऊ बुलात हे। अरे चलो, चलो। ये दे, ये अरे, नमस्कार दाऊ जी। राम राम जी। दाऊ जी। हाँ। फिर सुखलाल तो बताए होंगे मेरे बारे में। बताइस ना। जी, जी, जी। सुपरवाइजर जी। जी हाँ जी। आप ला किराया रूम चाहिए? अरे रूम चाहिए था दाऊ जी। ठीक है, आप ला किराया रूम मिल जाही। जी हाँ। पर एक बात है भाई। अच्छा बोलिए जी। मैं गांव में अउ घर में जी, जी। अतिथि मन ला देवता के समान मानथों। बिल्कुल दाऊ जी। अउ मैं बेईमानी से सख्त नफरत करथों भाई। दाऊ जी, आपके घर में बिल्कुल ईमानदारी से रहूंगा, ऐसा बेईमानी का मैं बिल्कुल नहीं करने वाला दाऊ जी। एकर साथ साथ जी हाँ। हमर घर के मान सम्मान, मान मर्यादा ला भी आप ला ख्याल में रखे ल पड़ही भाई। बिल्कुल दाऊ जी, आपके मान सम्मान, आपके मान मर्यादा ला बिल्कुल ख्याल रखहूँ दाऊ जी। ठीक है, आप ला रूम मिल जाही। जी, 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 बिल्कुल दाऊ जी। सुखलाल। हाँ। सुना जी। हाँ, हाँ। रथस ने जी। हाँ। एक साइड में रूम खाली हे। खाली हे। ओला सुपरवाइजर ला दिखा देबे। हाँ, हाँ, हाँ। ले, चलो जी साहब। अरे चलो चुकलाल, चलो, चलो। वहाँ दे, एक ठा बिल्डिंग दिखत हे। अच्छा, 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 अच्छा। तेकर बगल में मैं हा सुतथों। ओ, अच्छा। कोठा में गा। ओ नो। हाँ, वो बिल्डिंग में रबे ते हे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अउ कोन गाँव ले आहो? अरे मैं तो मोहला मानपुर से हूँ यार। मोहला मानपुर जिला से? जी, जी। काली तो दैनिक भास्कर पेपर में पढ़े रहे हों यार। ऐसा क्या चीज? तुँहर मोहला मानपुर के बोरिंग ले। जी हाँ। वो महुआ दारू निकलथे कथे। अरे यार, कुछ भी बोलते हो यार। अरे लावत जाबे साहब। बिल्कुल व्यवस्था कर दूंगा भाई। ये ज्योति के माँ। आई काय ज्योति के बाबू? मैं एक बात मतलब बताय भुला गे हों। आई का बात हे? आज वो हमर एक सुपरवाइजर किराया में रख डरे हों। आई हमर घर? हाँ। सुपरवाइजर ह किराया मांगत रहिसे? हाँ, ओला मैं किराया दे दे हों। यही किराया दे। आई बने बात हे ओ, बने बात हे। आवत लक्ष्मी ला लात नहीं मारे कथे, हैं? बने करे दे देते। आई त कथी के हो? 5000 किराया निकलथे तो 5000 तो किराया रखे हों। रखे? हाँ। आई ले बन जाही वो, बन जाही जो। अरे हाँ, एक बात तो बात ला भुला गे हों। भाई, का बात हे? ए, तोर भाई के। हाँ? चिट्ठी आहे, चिट्ठी। मैं का करी डारी रही। हाँ, तोला का होगे? भा, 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 भौजी वो। इहाँ, देखा।